ख्यलय् उइताः छगू चिन्तन। नेवाःतय्‌गु परम्परा कथं छसः जुयाः स्वाना वयाच्वंगु सांस्कृतिक जनजीवनय् ख्यलय् उइताःयागु छगू विशेष महत्व खनेदु। न्हापालिपा नेवाःत धइपिं फुक्क व हे भाय् ल्हाइपिं जाति हे जूसां गुलिं बर्मू, गुलिं स्यस्यः, गुलिं गुभाजु, गुलिं उराय्, गुलिं प्वः धाय्‌काः थःथःगु जात, थर, थितिरिति कथं थःथःगु हे पहलं अनेक कर्मकाण्ड व नखःचखः मानय् याना वयाच्वंसां नेपाल संवत्‌या न्हूदँ क्यनीगु कार्तिक शुक्ल पक्ष कछलाथ्वःया 8 दँ खुन्हु सकल नेवाःत छधी छपाँय् जुयाः म्हपुजा याइबलय् न्ह्याथें ज्याःम्ह नेवाःया नं छगू हे मंकाःगु राष्ट्रिय संस्कृति दुने न्ह्यःनेसं च्वंगु मन्दः पुजा यानाः ख्यलय् उइताः च्याकेमाः। आः थ्वया लिधंसाय् न्हापां खँ वइ, थथे च्याकेमाःगु इताःयात इताः जक मधासे ख्यलय् उइताः धकाः छाय् धाल जुइ धइगु। खः, थ्व इताः धायेबलय् न्हापालिपा धर्मकर्म व पुजाया ज्या यायेबलय् तथा धर्मकाण्ड विधि यायेबलय् च्याकेमाःगु मत खः। अले इताः फ्यनेगु, इताः वायेगु, इताः निलेगु, इताः थूतुलेगु, इताः बुलेगु, घ्यलय्, च्यूति घ्यलय्, चिकनय्, हामः चिकनय्, इताः च्याकेगु, इताः छ्वय्‌केगु इत्यादि इताःयागु संस्कार खने दयाच्वनी। कपाय् इताः, का इताः, कापः इताः, स्वति तयाः फ्यनातःगु इताः, न्याति तयाः फ्यनातःगु इताः इत्यादि इताःयागु विविध प्रकार नं खने दयाच्वनी। थुकी म्हपुजा खुन्हु च्याकेमाःगु ख्यलय् इताःयागु संस्कार जुयाच्वनी। पुलांगु सालुया कापः किपः चानाः ततःबलाः यानाः क्वलासे ताहाकः यानाः भ्यगतय् तयाः निलेगु तथा थूतुलेगु, खुतु तयाः छपुइँ यायेगु, चिकनय् बुलेगु, अले सुकुन्दा अथवा इनादलुइ च्यानाच्वंगु मत नाप ल्वाकाः च्याकेगु। म्हपुजा याइम्हय्‌सित लःल्हाना बीगु, म्हपुजा याइम्हं पुजा यानाः लःल्हाना काइगु, अनंलि मन्दिरय् तयाः थःपाखे स्वकाः दिगि दिगि मिंक च्याकेगु। आः थ्व ख्यलय् उइताः धइगु खँग्वःया दुने छु अर्थ च्वनाच्वन धइगु छकः नं बिचाः याना स्वये। खला, थथे बिचाः यायेबलय् शब्दकोशयागु प्रसंग वइ। झीसं धयाच्वना, झीगु भाय् साप पुलांगु, साहित्यिक कथं अतिकं लुतःमिगु, तर यायेगु छु? झीगु न्ह्यःने झीत माःगु कथंयागु शब्दकोश पिहां वये फुगु मखुनि। तप्यंक धयाछ्वये धाल धाःसा नेवाः भाषाया शब्दयात नेवाः भाषां नं तुं अर्थ बियातःगु शब्दकोश हे पिहां मवः। अथे नं वैद्य पन्नाप्रसाद जोशीजुं दय्‌कातःगु संक्षिप्त नेपाल भाषा शब्दकोश स्वत धाःसा थ्व ख्यलय् इताःया विषयलय् थथे च्वयातःगु झीसं लुइके। ख्यलु इताल, नाम। तिहार आदि पर्वहरूमा बालिने बत्ती विशेष। अर्थात् थन ख्यलु इताःया अर्थ खः स्वन्ति आदि नखःचखःबलय् च्याकेमाःगु मत। थ्व झीसं स्यू, ईया अर्थ खः समय, बेला बखत। थन ई धायेबलय् दीर्घ उच्चारण जू, गथे कि सुथय्‌सिया ई, सन्ध्या ई। अनंलि ताःया अर्थ संकेत याइगु, सीकेगु नं जू वः, गथे कि छताः इलय्, निताः इलय्, स्वताः इलय् इत्यादि। थन प्रयोग जूगु ईया उच्चारण ह्रस्व जू वः। थथे जूगुलिं सायद इताःया अर्थ समय, बेला बखतयात संकेत याइगु, समय सीकेगु अथवा प्रकाशया साधन जूगु खनेदु। थथे हे ख्यःया अर्थ ख्वाः खः, गथे कि द्यःखे चाय्‌के। थ्वयागु वास्तविक अर्थ खः देवखे चाय्‌केगु, द्यःया ख्वाः चाय्‌केगु, देवयात स्नान याकेगु। थौं तक नं बुंगद्यःथाय् सुनापं द्यःके वनीपिन्सं धया वयाच्वंगु हे दु, द्यःखे चाय्‌केगु ई जुल। हानं झीसं येँ देशय् धरहरा लिक्क च्वंगु छगू त्वाःया नां खिचापुखू, खिचापोखरी धकाः धया वयाच्वन। वास्तवय् थ्व खिचापुखूया अर्थ नं ख्यः चाये पुखू अर्थात् ख्वाः सिलेगु पुखू खः। न्हापा थन अवश्य नं सुथ न्हापां ख्वाः सिलेगु पुखू दु जुइमाः, आः थौंकन्हय् मदये धुंकूसां थथे पुखू न्हना वनाच्वंगु झीसं यक्वं खनाच्वनागु दु। हानं चोभालय् चोभाद्यः, आदिनाथ, आनन्दादि लोकेश्वरयात नं रंगपाना चित्रकारी यानाः ख्वाः उलेगु तिथिया नां हे ख्यः उले अष्टी, ख्वाः उलेगु अष्टमी खः। थथे हे लुया अर्थ नं दृश्य धइगु खनेदु। गथे कि पुलां पुलांगु पुताः प्याखनय् थथे ओं नमः नृत्यनाथाय मि पुगे लु एक धकाः च्वयातःगु दु। थ्वया अर्थ खः नासंद्यःयात नमस्कार, म्येया ल्याः एक, दृश्य एक धइगु। आः थुथाय् लाक्क छगू बिचाः यायेमाःगु खँ वइ। थौंयागु झीगु समाजय् प्रचलित जुयाः उच्चारण जुयाच्वंगु नां ख्यलु इताः खःसां पुलांगु नां ख्यधु इताः जुयाच्वंगु नं खनेदु। गथे कि कविराज सिद्धिगोपाल वैद्यजुं म्हपुजा पद्धति धइगु सफुतिइ ख्यधु इताः धकाः हे च्वयातःगु दु। उखे हानं वैद्य पन्नाप्रसादजुं संक्षिप्त नेपाल भाषा शब्दकोशय् धुया अर्थ लम्बाइ धकाः बियातःगु दु, अर्थात् धुया अर्थ हाकः धकाः। थ्व धु शब्द संस्कृत भाषां अपभ्रंश जुयाः झीगु भाषाय् वयाच्वंगु खनेदु। छाय्धाःसा नि संस्कृतय् धुर शब्द धइगु नापं उलिथुलि दासुया संकेत याइगु बोधक शब्द खः। लिपा थ्व धुर शब्द झीगु भाषाय् धुल, धु जुयाः नापं बोधक जुयाः प्रयोग जुयाच्वंगु खने दु। गथे कि छधु, निधु, स्वधु, वये वनेगुया ल्याःया अर्थय्। म्ह धुच्छि, जँ धुच्छि, दाः म्हुइगु अर्थय्। म्ह दु दायेगु, म्ह ग्वतलाः लँ दानाः दण्डवत यानाः वने इत्यादि। थुकथं बिचाः यायेबलय् खेदुया अर्थ ख्वाःयागु हाकः जूवः। अले झीसं खेदु इताः धायेबलय् नं ख्वाःयागु हाकः ति ताहाकःगु इताः धइगु अर्थ जूवः। प्रायः खेदु इताःयागु हाकः ख्वाःयागु हाकः अर्थात् क्वलाछि हाकः 14लांगु यानाः निलाः अथवा थ्वतुलाः वयाच्वंगु खने दु। मूर्तिकलास अथवा चित्रकलास ख्वाःयागु नापं तइबलय् नं 14लांगुयागु हे अनुपात कथं तइगु चलन दु। आः खेदु शब्द गथे खेलु जुल जुइ धइगु नं बिचाः याये। प्रायः झीगु भाषाय् मेगु भाषां दुहां वयाच्वंगु खँग्वःया उच्चारण हिला वनाच्वंगु खने दु। अले थुजोथाय् विशेष यानाः झीगु उच्चारण ल जूवःगु खने दु। गथे कि हनुमान ध्वाखा, हलुमान ध्वाखा, राजकुल, लाय्कू, रानी, लानी, रोगी, लोगी इत्यादि। थथे पाना वंगुलिं हे खेदु इताः थौं खेलु इताः जुल जुइ धइगु झीसं अनुमान याये फु। थ्व हे सन्दर्भय् हानं झीसं थौं थ्व नं बिचाः याये फु कि झीगु गुलिखय् ठेठ शब्दय् च्वंगु ल आखः लोप जुया वनाच्वंगु दु। गथे कि नेपाल, नेपाः, नेवाल, नेवाः, गलपत, गपः, पसल, पसः, आखल, आखः, कुलि, कु, धलि, धौ, नलि, नौ तथा आखेल, आखे। अले गथे आखेलया आखे उच्चारण जुल, अथे हे तुं खेलुया उच्चारण नं खे जक जुयाः खेलु इताःया नां खे इताः मजुइ धकाः धाये मफु। थुजोगु तर्कया आधारय् खेलुया अर्थ जुइफु ख्वाः लुइगु, ख्वाः खने दइगु, ख्वाःयागु दृश्य, ख्वाःयात जः बीगु मत, ख्वाःयागु हाकः ति ताहाकःगु च्याकीगु इताः। वास्तवय् थुजोगु तर्क दुने आपालं सत्यता सुलाच्वंगु खने दु। गथे कि हाराखां द्यः, हा थ्वँ क्वं देवता, थ्वँ हाय्केगु क्वं दुम्ह द्यः, भुतमलि, भ्वं तान मण्डली, भ्वंयागु तान दुगु मण्डः, बसखा, बूगु सँ खायेगु, जँ नी, जँय् चीबलय् जँयात नीगु फाइदा जुइगु, लँकां, लाकां, लँय् मिखां मखनीगु, तुतिं लँ मखनीगु, प्याः पुखू, प्रयाग पुखू, प्रयाग समानगु पुखू, गुंला, गुंगूगु महिना, गु नौ, ला महिना, स्वन्ति, स्वान्ति नक्षत्रबलय् मानय् याइगु नखः अथवा स्वंगू तिथि, लक्ष्मी पुजा, म्ह पुजा वा किजा पुजा दुगु स्वन्ति। म्ह पुजा, म्ह, देह शरीर थन पुर्गल व आत्मा नं यात म्हसीका पुजा यायेगु। तर्कया अर्थ भिन्न भिन्न।